जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं ह रखिया बीजा के बिजौरी बनाए जात हों। तो चलो आप मन भी देखो कि मैं बिजौरी किस तरीके से बनात हों। तो बिजौरी बनाए बर पहिली तो मैं ह दाल ला धो के रख लिए हों इस तरीके से। और दाल ला धोए के बाद मैं ह सिलपट्टी में ओला पीस लिए हों, तो ओला पीस के रख लिए हों मैं ह। अब एमे जोन जोन मोला चीज़ डालना हे, वो सब ला मैं एमे डाल दूहूँ। तो पहिली तो मैं एमे तिली ला डाल देवत हूँ। तिली ला मैं ह धो के रख लिए रहूँ, धो के धूप में सुखा दिए रहूँ। ओखर बाद एमे डालत हूँ, ए ह सफ़ेद अउ काला तिली, एमे दोनों मिक्स हे। तो तिली ला डाले के बाद मैं एमे थोड़ा से हल्दी पाउडर भी डाल देवत हूँ। और हल्दी पाउडर डाले के बाद मैं ह एमे मिर्ची पाउडर भी डाल देवत हूँ। अब मिर्ची पाउडर डाले के बाद मैं ह एमे रखिया के जो बीजा हे, ओला अच्छा तरीके से धो दिए रहूँ और धो के धूप में सुखा दिए रहूँ, ओला भी अब एमे डाल दूहूँ। तो आप मन ह रखिया के बीजा ला तुरंत धो के भी डाल सकथो, पर मैं ह पहिली ले धो के धूप में सुखा लिए रहूँ, अउ ओला मैं ह अब एमे डाल देवत हूँ। ओखर बाद एला मिला लेना हे हमला, और एमे मैं ह स्वाद अनुसार नमक भी डाल देवत हूँ। तो एला मैं बढ़िया तरीके से मिला लूहूँ। अब एकर मैं ह पर्रा ले लिए हूँ, ओमे कपड़ा बिछा के रख लिए हूँ। मैं ह छोटे से लोई लेके ओला अपन हथेली के सहायता से, जैसन हमन ह बड़ा बनाथन ना, उस टाइप से हमला बनाना हे और रखते जाना हे। और आप मन ह साइज में ओला बड़े छोटे बना सकथो। तो मैं ह मीडियम साइज के बनात हूँ, ज़्यादा बड़े साइज में नहीं बनात हूँ। एला हमन ह 5-6 दिन या 6-7 दिन, जैसे भी आप मन चाहो वैसे सुखा सकथो। और एला स्टोर करके भी आप मन ह रख सकथो। तो यहाँ पास मोर 5-6 दिन बाद बिजौरी सूख के तैयार हो गे। तो एला मैं तल के दिखावत हूँ। तो बिजौरी ला मैं अलट पलट के मस्त तल लेत हूँ। एला आप मन जब चाहो मन करही तब भी तल के खा सकथो। खाए में ह मस्त कुरकुरा अउ बढ़िया लगथे। तो आप मन ला मोर वीडियो कइसे लगिस तेला आप मन ह कमेंट करके बताहू और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करू संगवारी हो। तब तक के लिए धन्यवाद।